हाँ, देख किसा सीळा चूल्हा बैठा सै, किमे काम कोन्या? के बात होगी? ब्याह का टाइम आ रहा सै, दोनों बालक तो बाहर बैठा रखे सै, और तू अपना होक्का पिए जा। फिर क्यों टेंशन ले रही है? सारा काम ठेके पे दे देंगे। ठेके पे दिए तो काम ना चाल्या करें, काम अपने करे तो चाल्या करें हैं। बालकां ने बुला ले किते ते। मेरी टेंट हाउस वाले ते बात हो ली, सारे कैटरिंग वाले सब किमे वो ल्यावैगा। ओहो, मानूं सूं, पीसे दिए तो काम हो जाएगा, पर न्यू कहा करे, ब्याह तो माणसां ही तो सज्या करे। तो सारा नूंद दे आया था, कार्ड दे आया था, इब ना हो तो मेरे बस के है? मैं न्यू कहूँ थी, रामरती वाला छोरा क्यों ना बुला लिया था, किमे काम करवा दे है? धानां टेम चल रहा है, न्यू बोल्या मामा धान लुआण लाग रहा हूँ, और ब्याह वाले दिन आराम ते पूग जाऊँगा मैं। पहुँच तो जागा, पर पहले मान के किमे काम हाथ नहीं बटवा दे वो। स्याणी, फोन तो दिया था करवा, गोदी बिठाई ल्याऊँ कोनी। और रहगी बात, आदमी ही हो रहे थोड़े, अगला धान लुआण लाग रहे सै, और वो टेम गए जब रिश्तेदार सारे ब्याह ते एक हफ्ता पहले आ जाया करते। एक हफ्ता के, महीने पहले में तैयारी होण लाग जाया करती। आजकल सबके वाए बात चालू आई, पीसे दो अर कटाकट आ जा सैं। जो देखूं हूँ, भड़क ना लेवे, सारा काम टाइम पे हो जाएगा। ठीक सै, वो छोटे ने भी कह आइए, टाइम पे न्योते दे आवैगा सबके। ठीक सै, मन्ने कह दी थी दोनों ताईं, मखा भाई थारे यार दोस्तां ने बुला लियो, रिश्तेदारी में सारे कार्ड जाए लिए। अरे तू कित जा रहा था? कित जाऊं था माँ, बाबू अपने सारे रिश्तेदारां में तो कार्ड दे आया, मेरे दोस्त भी हैं, उन तै भी दे के आऊं या नहीं? भाई, तन्ने न्यू बेरा सै ना, बाहर बैठे पाछे बाहर ना जाया करें। मानता सै कोन्या, ये फोन पे दे दे, व्हाट्सएप पे, वे भी दे दिया करें थे। ए माँ, इब के कोरोना चल रहा है जो फोन पे दे दूं? इब तो जा जा के दे के आऊंगा, नहीं कोई सा बुरा मान जाएगा बेफालतू में, आवै भी कोनी गा ब्याह में। हाँ, तू तो बड़ा 1 मिनट में न्यू कह दिया था, मन्ने जाणा सै, मेरे दोस्त का ब्याह सै। अरे यार, तो अनपढ़ वाली बात करे यार मेरे यार। ठीक सै, तेरे यार दोस्तां ने सारां ने बुला लिए भाई, कल ने कोई नू नहीं कह दे रह गया मैं। और वो सुरेश वाले यार दोस्त है ना, वो तन्ने बेरा भोला ढोला है, कोई का होगा उसका यार बात, उनने भी बुला दिए भाई। ठीक सै बाबू। हाँ। देख ले तेरे बाप के काम, इन ओट मैं रही सूं, जो और कोई हो ना तो इतने छोड़ के भाज जानती। देख ले, किसी बात करे है, नू कोनी बेरा, ओटे मन्ने राखी है। ओहो, डट जा, स्याणा बणे सै। अच्छा, न्यू बता, चल रोटी घाल दे तेरी। एक बात तो सै माँ, थारे बीच में कोई बैठ जाए तो उसकी नाड़ में बा आ जाएगा, एक बार नू, एक बार नू, एक बार नू, एक बार नू। न्यू क्यूकर आ जाएगा? इतना ठाडा हूँ, बाण तो ही है ले रख्या सै। ठीक सै माँ, चल तैयारी करांगे और लिस्ट लास्ट बनावांगे। हाँ, एक बार वो हलवाई धोरे जाके ना, और देख, सारा काम बढ़िया करवा दिए। तू टेंशन ना ले माँ, चल। बात सुन ले, वो हलवाई करवा के आइए जो उन दिन रामपाल होरां के जा रहा था, बहुत बढ़िया साग रोटी बना रखी थी भाई, बहुत बढ़िया मिठाई। एंडे करवाऊंगा, भड़क ना ले। ठीक सै, कदे एक आधा इसा रांड काट दे हूँ ना, बुला लिया ना। तेरी माँ तो नू कही जा है, केस है, केस है। आज भी सारा गाम की लुगाई है ना, नू बाट देखी ना, राजबीर कद बाहर ना होगा। रहण दे बाबू, किते सुन गई ना माँ ने, इब बना देगी राजबीर। अरे उसका आगे क्या कहनी थी? अरे बेटा आगे कैसे काम तो? ठीक सै बाबू। दोनों मेरे पे गए कसूते उस्ताद सैं। बाबू। हाँ सुरेश। हाँ। ठीक सै भाई, सुन मेरी बात। विक्की तो अपने यार दोस्तां ने सारां ने कार्ड दिया है, तेरा कोई भुल्ला बिछड़ा रह जाने, कदे नू बाबू मेरे यार बास नहीं आए फिर। बाबू, ले दे के दो तो यार हैं, उन तो मन्ने दे थी कह। अर मेरी मौसी का फोन आया था, वा नू बोली भाई, मैं तो आण कोन पाऊँ ब्याह में। अक भाई तेरे भाई भाभी ने देऊंगी मैं, भेज। अरे बेटा, एक तो साली सै, वा नहीं आई तो रौनक की ढाल लगेगी। बाबू, वा चीज मन्ने नहीं बेरा, बात कर लिए। मेरे धोरे तो फोन आया था मौसी का, मन्ने आप तो दे ही कह। मैं तो ना बुला के रहूंगा, फोन फोन नहीं होना चाहिए, तो गाड़ी करके ले आऊं। देख लिए, वा तेरी मर्जी है, होका भर के ल्या दूं तेरा? हाँ भर ले, होका भर ले बेटा एक बार। अच्छा, अरे तू यो के करया? यो कित कंगना खोल के कित गेर दिया? बाबू, मन्ने बेरा है, यो ज्यांतै बांध्या करे, अक बाहर कोन जाणा। मेरे याद सै सारी, अक बाहर कोन जाऊं। अरे बेटा, यो शुभ हो सै ब्याह में, बावला बेटा रह गया तू तो। वो विक्की देख ले, पूरा लबुआन लेटी हांडै है। बाबू, विक्की ने बांधे राखण दे, तन्ने बेरा है, मन्ने इसे शौक सै। अरे बांध राख्या तागा, बतेरा ही होए। मेरा बेटा भोला ही रह गया। ठीक सै, भगवान की दया से सारा काम ठीक हो जाएगा। बेटी, घर का काम तो कर लेती होगी ना सारा दोनों बाहण? हाँ माँ, रसोई का, घर का सारा कर ल्यूँ हूँ। बस खुशी ने थोड़ी आदत कोन्या काम करण की, क्यों मैं अर माँ थे, मिलके सारा काम कर लिया करते। इसने तो कदे मौका ही ना मिल्या काम करण का। कोई बात ना बेटी, जब बूढ़ा कर लिया। लिया करती, थोड़ा बहुत आड़े सिखा दिए। के कोई बाहर का सै, अर इसा तो घरां काम भी कोन्या, दोनों बाहणां का यो ए सुख होया करे। हाँ माँ, काम सीख लेगी या, लगन है इसके घर के काम की। अर बेटी खुशी, मेरा छोटा बेटा तो इसा रोला बोला सा है, उसका ध्यान रखिए। माँ, थम चिंता ना करो, इतनी तो समझदार मैं भी हूँ। के बात माँ, मेरे तै ना बताओ कि कितना ध्यान राखणा है। बेटी, उसके बारे में तो के बताऊँ, वो तो खुद इतना समझदार सै, म्हारा सबका ध्यान राखे है। बस इतना है अक वो थोड़ा सा ओढ़ण पहरण का शौकीन है, उसका ध्यान राखिए। ठीक सै माँ, थम चिंता ना करो, थमने मेरे तै बता दी ना, उतना ही बहुत है। ठीक सै बेटी, अर इब या सारी घर की जिम्मेवारी थारी सै। माँ, इतनी बड्डी जिम्मेवारी भी ना दो, म्हारा फर्ज है काम करना अर थारी सेवा पाणी करनी। देख, दुनिया की सासुआं की ढाला मेरे बस की ना है हर एक चीज में रोक टोक करनी। जो किमे करणा सै तमने करणा है, बणाओ, खाओ और मन्ने भी खवाओ। ठीक सै? अरे थक री होगी दोनों बाहण, जाकर ना आराम कर लो। जा बेटा। सदा सुहागण रहो बेटा, सदा सुहागण रहो। बतला आई माँ तै? हाँ, माँ ने आपकी पसंद नापसंद सारी बता दी मेरे तै। अच्छा, अच्छा सुन प्रिया, देख, मन्ने ना तेरे तै जिंदगी में कुछ नहीं चाहिए, ठीक है? बस एक बात बताऊँ, इस बात का स्पेशल ध्यान रखिए। बताओ। माँ और बाबू, इनकी तरफ तै मन्ने कदे उलाहना नहीं आना चाहिए। किसी बात कर रहे हो? अपने घर में अपने माँ बाबू छोड़ के आई हूँ, तो ये मेरे माँ बाबू ही हैं। अर इनका ध्यान नहीं रखूँगी, तो और किसका ध्यान रखूँगी? बस यही चीज़ चाहिए मन्ने, माँ बापू का आगे ना 24 घंटे सेवा करने में तैयार खड़ी रहिए। एक चीज़ बोल लें तो दो लेके जाइए। उनने कदे जिंदगी में यो महसूस नहीं होना चाहिए कि भाई म्हारी बहू ने म्हारे ती यो दुख दे दिया। हाँ, मैं उनने कदे या चीज़ महसूस नहीं होने दूँगी, अर ना थमने महसूस होने दूँ कि मैं कदे भी माँ बाबू आगे ऊँची आवाज़ में भी बोली हूँ। कदे यो भी सुनने नहीं मिलेगा। मन्ने विश्वास है प्रिया वो तेरे ऊपर, अर मन्ने इतना बेरा है कि जो बात मन्ने बोली है ना, या तू 100% दे के अपना संभालेगी। हाँ। और सुन, यो तेरे खातिर एक स्पेशल गिफ्ट है। फोन? हाँ, फोन। मन्ने सौ काम हो, मैं बाहर रहूँ हूँ, घर ने के बेरा के काम हो जाए, के नहीं हो जाए, बार बार बापू ने थोड़ी कहूँ भई फोन मिलाइयो एक बार। Thank you. ओहो, thank you की भी जरूरत है के? यो भी रख दे पर। और एक बात बताओ, माँ बाबू की क्यों कहो हो? जब आपके गैल ब्याही आई हूँ, तो क्या आपका ध्यान नहीं रखूँगी? स्याणी, किसी बात करे है, ध्यान तो मैं रखूँगा तेरा, तै तो सिर्फ माँ बाबू का ध्यान रख लिए बस। और चिंता ना करे, जिंदगी में कदे भी तेरी आँख में आंसू नहीं आने दूंगा। देखिए, ये भी उरे गेर राखे हैं। नू कोनी घर ने संगवा के बैठ जावां, तेरा कई एक दिन लागेंगे संगवाण में। आगी? हाँ। मार आई माँ के गप्पे सप्पे? और के, बेबे बैठी थी तो मन्ने भी बैठना पड़ा। ना, अच्छी बात है ये तो। बड़्यां धोरे बैठना भी चाहिए, किमे अच्छी बात बतावेंगे। थोड़ी बहुत समझ दे देंगे। ना, सही कह है या तो। अर है ना, अरे माँ बाबू का ध्यान रखिए। थम नू कहो माँ बाबू का ध्यान राखे, माँ नू कह कि मेरा बेटा का ध्यान राखे, मेरा बेटा बहुत भोला है। अरे बावली, माँ बाबू खातर तो बालक भोले होया करें। हाँ, या बात तो तुम सही कहो हो। अरे ले, तेरा गिफ्ट। आईफोन? तुम लेके आए हो? ना, मैं ना ल्याया, भाई ल्याया था, एक भाभी खातर अर एक तेरे खातर। अच्छा, फिर तो ठीक है। अरे एक बात तो बता। हाँ? तेरे बाबू ने बढ़िया काम कर रखा है, सेम फर्नीचर दे रखा है सारा, एक गेल एक फ्री मिले था के? इसका मतलब थम भी जेठ जी गैल फ्री आ रहे हो? अरे बावली, जेठ कोनी, जीजा हो तेरा। कदे क्याहें की जरूरत हो ना तो मांग देणी, शर्माइए ना। अर कदे है ना इसा काम ना करिए जिसकी वजह तै मन्ने नीचा देखना पड़े। तन्ने इस घर में क्याहें की कमी कोनी महसूस हो। ठीक है, तुम टेंशन ना लो। इनने भी और किमे काम में कोनी। ले, नीचे की सफाई तो होगी, इब छात और साफ कर लूं। बेबे। हाँ खुशी। उनने मेरे ताईं फोन गिफ्ट करा, देखो। अच्छा है, आए, दोनों का सेम सेम है कती। हाँ, बिल्कुल ही है। चल, खुश तो है न तू? बहुत खुश हूँ। हाय, तुम के करण लग रही सो बेटा वाले? माँ, किमे ना, नीचे का तो झाड़ू पोछे हो गए, मैं सोची छात की और सफाई कर दूं। बेटा, ये काम तो सारा दिन चल लेंगे, नहा धो के तैयार हो लेती। माँ, काम करके नहा लेंगे फिर। कोई बात ना, नई नई आई सो, काम तो होता रहेगा। अर ब्याह का घर सै, कितना ही काम कर लो, सह सह जै संगवा जागा। या तो है ही माँ। चलो, नहा लो दोनों जणी। चल। आ जाओ बेटा। 5 महीने हो लिए ब्याह नै, न्यू भी ना लागता बाळकां नै अक बाहर तै आ रहे सैं। आ देख ले किसे चप देन दिन गए। बेरा पाटा है, दिन के दिन लाग रहा है। यो तो नहीं बढ़ता। मैं न्यू कहूँ थी, वे उनके पीसे देणे थे रामबीर के। कही तो थी मन्नै विक्की ताई, मखा भाई तनख्वाह लियो तो उनके पीसे देवां। न्यू है, कोए टोकै उसतै पहले अगले के पीसे चले जाना तो बढ़िया बात होया करै। भाई कर्जा जो है ना, खराबे हो है। कर्जा तो के सै, वाए बात है, ब्याह शादी में मकान बनाण में लेण देण चले करै, बड़े बड़े माणसां के चले हैं ये तै। फिर भी स्याणी, कर्जा तो कर्जा ही हो है। कोई बात ना, मानां सां, ले विक्की नै बुला ले फिर। विक्की। विक्की रे, ए विक्की। हाँ माँ। अरे, मैं न्यू कहूँ थी, मखा तेरे काका रामबीर के पीसे पहुँचवाऊँ थे भाई, ब्याह में लिए थे। माँ, मेरी तनख्वाह आई थी ना, वा तो मैं बाबा जयबीर तै दे आया। ये मेरे पे कित सैलरी है, बता? अरे, फिर उनके तो टाइम धर राख्या था बेटा, अर देवाऊँ थे ही। तो कोई ना, तो सुरेश ले आओगा आज तनख्वाह बाबू। भाई सुरेश तो ले आवे है, वो तो चवन्नी खर्च करके कोनी आया, कितने राम ना भी उरे ले के देगा। हाँ, तो आ जाए फिर, कोई बात कोनी। या बात तो सही कहो है बेटा। बाबू। हाँ, आ गया बेटा। आ गया। अब तनख्वाह ले आया बेटा? हाँ बाबू, ले आया तनख्वाह तो मैं। ठीक सै, अपणी चिंता खत्म होगी। ले भाई, 60,000 हैं। ठीक है भाई। भाई, दे द्या की नक्की कराइए। हाँ, कोई ना बाबू, दे आऊंगा मैं। अरे, प्रिया के करण लाग रही सै बेटा? माँ, बेबे भीतर लत्ते तह करै है। ठीक सै बेटा, सुरेश की है ना रोटी राटी घाल दे, ड्यूटी पै तै आया सै। ले। बाबू, ये 60 सै। ठीक है बेटा, एक बार निपटा जितने हैं उतने। ठीक सै। देख बाबू, थारी चाह देगी, मेरी तो चाह भी कोनी ल्याई। भाई, तू रोटी खा ले भीतर जाके, के करेगा चाह पी के नै? ओए ना माँ, हरारत सी हो रही है, चाह तो उतरया करै। अरे, चाह तो दफ्तर में कई बार पिए ना ले सै, इब रोटी खा ले बेटा। हाँ माँ, दफ्तर में काम करवाओ, और चाह पियाओगे बेटा? अच्छा, ले, मेरी पी ले तू। कोई ना, पी ले, मैं और ले लूँ भीतर। अरे, और बनवा दे बढ़िया ना कहेगी। कोई बात ना, भीतर बैठ जाएगा, जा रे, चल भीतर। मैं तो माँ, बाबू बैठा है, के कहूँ? इसका भी दिमाग बेरा ना कित जा रहा है छोरा का, के बोल जाएगा, के बोलता, के बोल जाएगा। ब्याह था हो लिया, इन्हें न्यू समझ नहीं, अब के बात कहने की हो सै, के ना कहने की हो सै। मन्ने तो स्याणी इससे ही चिंता लगी रहे, सच्ची पूछो तो। तू खेंच भी गया इतनी बार में चाह नै? तो मैं ठंडी हो रही है जमा। रहण दे। रहण दे, क्या होता? तन्ने तो जल्दी पीण का आदत हो रही सै। ये भी जी तै इसा करै सै, ताती छणवा दें तेरे मुंह में। करवाओगी यो काम, मन्ने जचे है। यो क्या मतलब हुआ? देखिए, ये भी पीण जोगी है। बहुत घणे लत्ते हो गए इनके भी। पूरे 2 घंटे लाग गए मन्ने इनमें। जचाए कोनी इब तक कपड़े। के करूं, बहुत देर लाग गई। सही है यार। ले। अरे 10,000 रुपये ले, धर ले, नू के देखे है। ये क्यां के? क्यां के हो तो ये दे उधर दे। देख, जीजा कितनी केयर करण लाग रहा है जीजी की। पर 10,000 का मैं एकली करूँ भी के गी, ये तो मेरे तै एक साल में भी कोन बरते जा। थमने बेरा ए है, ब्याह का सामान इब तक बच रहा है, इब तक काम में लेवां हाँ, 6 महीने भी ना होए हैं। अरे तो क्या हो गया तेरे? 5,000 खुशी में दे दी, तेरी अकेली की थोड़ी है। अच्छा, न्यू था के? और? ठीक सै, इनमें तो मैं खुशी ने दे दूंगी। दे दिए, ले, ये मैं दे आऊँ हूँ, बाबू ने कही है, उसको दे के आणी अच्छा दे। अच्छा। हाँ। ठीक सै, रोटी तो खा जाओ। रोटी आके खा लूँगा। कदे वार हो जा घणी। इनमें वार कोनी हुआ। ठीक कहती माँ, अक ये सबका ध्यान राख ले हैं, पर इनका ध्यान कोई ना राखता, सुनते भी तो कोनी मेरी। ये कपड़े तो पाछे जचाऊंगी, पहले खुशी तै रुपये दे आऊँ हूँ, वा भी राजी हो जाएगी। खुशी। हाँ बेबे। ले, खुले तो इनमें थे ना, और 6,000 रुपये ले ले तू। तेरे जीजा ने दिए थे 10,000 रुपये, आधे तेरे और आधे मेरे। बेबे, ये तो जीजा ने तेरे ते दिए होंगे। तू मेरा मन बहलाण की मारी तू मेरे ते रुपये दे आधे। बावली, तेरे जीजा ने तेरा नाम लेके दिए हाँ आधे रुपये, पकड़ इनने। रहन दे बेबे, नू बता, जीजा रुपये देता अच्छा लागे कि मेरा लोग रुपये देता अच्छा लागे? हाँ, ये फिर तन्ने भी बेरा है, घर का सारा लेन देन, खर्चा, सब किमे तेरे जीजा का हाथ में रह है, उसने दे दिए तो के हो गया? ना बेबे, खुद का खसम दे ना, वो घणा बढ़िया रह है। ठीक सै, तम न्यू किस तरह करे, मैं आगे तै कह दूंगी, ध्यान रख लेगा इस बात का। इब तो ले ले। ना, मन्ने ना चाहिए ना। खुशी, या के मन में आ गई इसके? बात करूंगी उनते। सुणे के? बोलो। के बोलूं? रोटी घाल के ल्या दे। थारे भाई पे घलवा लो। भाई पे घलवा ले? भाई रोटी ल्या के देगा इब? तो रपिये भाई के हाथ में जा, तो रोटी भाई के हाथ में जानी चाहिए। रपिये, के मतलब है तेरी बात? रपिया कौन सा मतलब आ गया बात? क्यों, थमने तनख्वाह जीजा के हाथ में ल्याके ना दी? तो इसमें नई कौन सी बात है? हर महीने तनख्वाह भाई नै देऊँ हूँ। पहले की बात अलग थी, इब की बात अलग है। जब की आई हूँ ना, जब तै देखूँ बेबे रपिये दे मना के। अरे तो फिर क्या हो गया? मन्ने भी 10 रुपए की जरूरत पड़े है ना, तो भी मैं भाई पे मांगू हूँ। और घर में पीसे हिसाब किताब बड्डे स्याणे राख्या करे। कमावै तू है तो तेरे धोरै राख्या करे ना। तो तन्ने क्यां की कमी है, नू बता ने, टाइम टू टाइम हर चीज मिलण लाग रही। मन्ने कोनी बेरा, आगे तै तेरी सारी तनख्वाह मेरे हाथ में ल्याके दे देगा तू। मन्ने ने तेरे तै पहले दिन समझाई थी, मेरे खातर मेरे माँ बाप और मेरा भाई ए सब किमे है, और ज्यादा बोली ने एक रैपटे में दीवार में भिड़ेगी जाके ने। हाँ, इब रैपटे मारोगे, तनख्वाह तो थारे पे दी ना जाती। ना, इब या जबान कोनी चुप होंदी, इस जबान ने चुप करके और काम पे ध्यान रखा कर, आगी समझ में? मेरा तो काम पे ध्यान है, इन हाथां कंट्रोल में कर लो। और उठ जागा यो हाथ है, चुप हो जा बस उरे। हो जा, मारना आया है। ओहो, गर्मी ने भी तोड़ पाड़ रख्या, पंखे नीचे भी पसीने नहीं सूखते। प्रिया, ए सारी हाण रसोई में बड़ी रह सै। आ जा के माँ, बाल भी लगा ले। तन्ने गर्मी ना लागती? देख कितने पसीने आ रहे सैं। के करां माँ, काम भी बहुत हो जाए। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, वो संतोष सर का है ना जलवे का प्रोग्राम सै आज, और जा आइयो एक बार बेटा। जा आइयो मतलब? थम ना जाओ, थारी सगी बेबे रही। देख, मैं जाऊंगी ना तो वा मन्ने कई दिन ताईं आण कोन्या देवेगी। ना माँ, रुकण तो ना देवां। बात इसी सै, घर में भी तो कोई होणा जरूरी है। एक काम करियो, दोनों बाहण तै तम चली जाइयो। अर बेटा, सुरेश नै अर विक्की नै ले जाइयो। ये तो भाई बस थारी देख सै, म्हारी के देख रहेगी? ठीक सै माँ, मैं कह दूँ उन सारां तै, तैयार हो लेंगे। ठीक सै बेटी, जा। अर एक काम करिए, मेरे नाम के 500 रुपये भाई के हाथ में न्यारे दे आइए। ठीक सै माँ, बर्तन बच रहे थोड़े से, वे कर ल्यो सो। ए ना तो मैं कर दूंगी सहज, तम तैयार हो ल्यो, वार हो जाएगी। और भी बहुत काम है पीछे, वे कर लियो, जूठे बर्तन थोड़ी धुपवाऊंगी, बस इब करे। ठीक सै। माँ बाबू कित सैं, दिख ना रहे? माँ बाबू तो बाहर जा रहे हैं। भाई, करड़ा काम सै इनका भी, नू बेरा जाणा था, एक जणा भी कोनी डट्या उरे। तो फिर माँ ने मना कर दी थी कि हम ना जावां। अर वो लाट साहब कित सैं, वो भी कोनी दिखदा। वो तो भीतर ही होगा। सुरेश, बोल ले उन्हें, नहीं लिकड़ै कोनी। सुरेश रे। ये देख, फोन पे फोन आण लाग रहे हैं। चलो भाई। तैयार तो हो लो तुम जाके। हो तो रह्या, और किस तरह होया करे तैयार है? शर्ट पहन लो जाके, इन कपड़े में अच्छे ना लागते थम। तो कमी के है इनमें? ईब तो नहा लिया था ब्याह में। खुशी, जब तन्ने बेरा है इसने इसे कपड़े पहरण की आदत है, तो इब तू के चेंज करवावेगी? तो बेबे, इनने बाहर पहर के जाएगा कि ये बाहर पहरण के हैं के लत्ते? अरे ठीक सै, कोई बात कोनी, बढ़िया है, किम्मे कोनी होवे। यो शुरू तै इनमें ही बाहर आया जाई करया करे। बेबे, यो अनपढ़ गवार की तरह बन के जाण लाग रहा है। उठै मेरी बेइज्जती होगी, इसकी किम्मे ना होवे। खुशी, चुप हो जा, मुंह नै बंद कर ले, के बोलण लाग रही है? सही कहूँ मैं, गलत थोड़ी ना कहूँ हूँ। तू चुप हो जा, मैं तन्ने कहण लाग रही हूँ ना। ये इन लत्ते में गए ना तो मैं नहीं जाऊंगी। अरे तेरा दिमाग ठीक सै के, के बोलण लाग रही सै? कसम से वो तेरा, सही कहूँ, मारूंगा सपोड़ा पर लाग जाके भीतर। चुप हो जाओ थम। शर्म कोनी आवे थोड़ी बहुत? खुशी, क्यों तू मेरी भी बेइज्जती करवाण लाग रही है? तन्ने बेरा भी है तू के कहण लाग रही है? बेबे, सही कहूँ, इस आदमी की हालत देख के पहरै के ना। तेरी बेइज्जती ने पीछे तै बांध के ल्याई थी के इसने? तुम चुप हो जाओ ना। बताऊं कितने? तुम चुप हो जाओ ना। सिर पे बिठा ले इन्ने। इन्ने शर्म कोनी आती, किस तरह बात करण लाग रही है सुरेश ते? खुशी। सही ढंग में बात करण लाग रही। इनकी हालत देखो, इसी हालत में मेरी बेइज्जती होगी, इसका किम्मे कोनी हो इसी सन। डांट ले इसने, डांट ले। ठीक सै, जा, तन्ने नहीं जाणा ना, भीतर चली जा, मुंह ना बंद कर ले। पर इस हालत में जाकर मैं चली जाऊंगी के? चल रे तू। भाई, मैं भी के ल्याऊंगा फिर। मैं माफी मांगू। ना भाभी। पापा, आड़ा गलत सै ना बेरा बोलण का, बेरा ना। दिमाग चल रहा है थोड़ा बहुत, छोटा सै वो तेरे ते। के हो गया जी? कोई ना। अपमान तो चाहे छोटे का हो चाहे बड्डे का। सुरेश, मैं समझा दूंगी उसने। बेरा ना उसके दिमाग में किसने बाड़ी है ये बात। कोई ना भाभी, भाभी हाथ ना जोड़ो, थम दोनों जाओ भाई। ना सुरेश, तू भी चालेगा, चल। आगे नै हो ले, नहीं तन्ने बना दूंगा, ठीक है? चलो भाई, फिर आ जाओ। आ जाइए बे। हाँ, आई। डीजे बजवाऊं? खुशी, आज तन्ने जो भी हरकत करी ना, तन्ने बेरा उनकी वजह तै मन्ने कितना नीचा देखणा पड़्या है। अर शुक्र सै माँ बाबू उस जगह ना थे। आज तेरे जीजा ने पहली बार मेरे तै इतनी सुणाई है, सिर्फ तेरी वजह तै। बेबे, मैं किमे गलत कोनी बोली। गलत ए बोली है तू, सही भी के बोल्या है तन्ने? सही बोली, किमे गलत कोनी बोली। तन्ने जीजा बरगा मिल रहा है ना, जब बात आ रही तन्ने। तू बावली हो रही है के? दिमाग खराब सै तेरा? अपने आदमी की कदे किसे तै तुलना नहीं करया करे, चाहे किसा भी हो। दिमाग मेरा बहुत ठीक है, इस तै बढ़िया बाबू जीजा की गैल मन्ने ब्याह देंदे तो बढ़िया रहंदी मैं। हे, तेरे दिमाग में या बात आई भी क्यूकर? के कहणा चाहवै है तू? साफ साफ बता ना। सही कहूँ ना, यो लोग मन्ने जमा भी पसंद कोनी। खुशी, बेबे, देख, इन बातां तै है ना, घर उजड़ जाया करे। अर तन्ने तो घर बसा के दिखाणा है। माँ बाबू ने के सिखाई थी, याद कोनी? खुशी, तू मेरी बात क्यों ना सुन रही? मेरे कोनी आवैं समझ में तेरे लेक्चर। माथा खराब ना करे, किमे आदमी ने कर राख्या, किमे तू कर दिए। ठीक सै खुशी, अगर थारे बीच में कोई गलतफहमी हो रही है तो आराम तै बैठ के बात कर ल्यो। तू इस ढाल की बात क्यों करे है? अक मन्ने तो जीजा पसंद है, वो पसंद कोन्या, ये कौन सी बात हुई? सही कहूँ, उसके लखण ए पसंद कोनी वो मन्ने। तो खुशी। कित्ते भी चला जा, न्यू चला जा लोअर टी शर्ट में, शर्म भी आवै हमने। खुशी, कद चल गया लोअर टी शर्ट में? जो उसके पहरण का तरीका है, उसे कपड़े पहरेगा वो। जे इसा ए सोहणा लागे है, तो मन्ने जीजा के बिठा दे, तू रह ले उसके गैल। अरे वे तो बालक भी ना होए हैं। खुशी, मन्ने तेरी बात तै किमे ठीक नहीं लाग रहा। मन्ने बता दे तू, के बात है, के चल रहा है तेरे मन में? जो मन्ने कहना था ना, वो मन्ने कह। खुशी, या के बोल गई? किससे बात करूं मैं इस बारे में? माँ बाबू तै भी ना कह सकती। हाँ बेटी, ठीक सै, आ जा इब तू, कई दिन हो गए सैं। हाँ, कोई बात ना, के हो गया, घरां जाए पीछे तै किसे का जी ना करया करे आण का, रहणा तो सै। कोई बात ना, 2 दिन में के हो जाएगा। ठीक सै, तू आ जा, पाछै फिर प्रिया भी जावेगी घर ने। हाँ, खंदा दूंगी। ठीक है, तावली तगाजे तै तैयार हो लिए, कदे टाइम लगावै ना। के कह बुढ़िया? न्यू कह सै 2 दिन और डट जाऊं सूं, गई गवाई। ठीक सै। ठीक के सै, न्यू के काम चलै सै? न्यू सुरेश ने किस ढाल भेजां मैं, इसने गाड़ी घोड़ा तो किमे चलाणा कोनी आवे। फिर के बात होगी, सुरेश ने ना भेजेंगे तो विक्की ले आओगा। विक्की के, के सुसराड़ कोन्या सै? मैं ठीक सै, विक्की ने भेज देंगे फिर। बुला एक बार विक्की, मेरे ख्याल में न्यू घेर के ना जा रहा सै। विक्की? विक्की? उड़ै लाग रहा होगा पेडा में। हाँ, माँ। न्यू कहूँ थी, मैं कहा उसने लिया आवे खुशी ने। ठीक सै माँ, ले आऊंगा। बता कद जाणा है? ना जी, रहण दो, मैं भाई धोरै फोन कर दूंगी, वो छोड़ जाएगा, थम ना जाओ। तेरा दिमाग खराब हो रहा, क्यों ना जाऊं? क्यों? थारे के बड़ी जाण की लाग रही, जब कह दी मेरा भाई छोड़ जाएगा, वो भी मिल जाएगा मेरे तै। ए, कोई बात कोनी, सुरेश ने गाड़ी चलाणी आवै उन्ने, किमे चलाणा आवै उन्ने, यो लिया आवैगा जाके, के फर्क पड़े है? बाबू, गाम तो ये जाण ना देते, मेरा भाई ही मिल जाएगा उरै आके, इनने ना जाणा। ना बेटी, किसी बात करे सै, भाई छोड़ के जाओ, वा अच्छा थोड़ी लगे सै। माँ, बस बहुत दिन गाड़ी खींच ली, इब ना चालै आगे। ए, के बात सै, किमे खुल के तो बताओगी? माँ, बात या है, उसके गाम तै आए पीछे हमने न्यारे न्यारे कर दिए। तेरा दिमाग ठीक सै, के बात करण लाग रही है? हाँ, मेरा दिमाग एकदम ठीक है और मैं सही कह रही हूँ, बस बिना कहे इतनी में समझ जाओ। तो के हो गया इसा? और घर पाड़न की बात करण लाग रही, के बात सै? माँ, थम मेरी बात ना समझ रहे मैं के कह रही हूँ, पर बस अगर घर बसता देखना चाहो ना, तो हमने न्यारे न्यारे कर दो। सबकी कमाई अलग अलग अपने अपने हाथां में रहनी। अरे तेरा दिमाग ठीक सै के? मेरा दिमाग एकदम ठीक है। एको दुराणी जिठाणी हो तै न्यारे करते अच्छे भी लगे, दोनों भाण भाण तै न्यू सो तम। कोई ना माँ, भाण भाणा का रिश्ता अपने घर में था, उरै आए पीछे दुराणी जिठाणी है, हाँ, भाण ना रह रही हम। चुप हो जा, जबान ने डाट ले, अड़ै की अड़ै। क्यों? बोलण क्यों ना देते? अरे बोल लेना ने। मैं थारे ते बात ना कर रही, माँ बाबू है फैसले करने वाले। इन्हें चुप कर ले, नहीं प्रसाद ले लेगी। ये बुढ़िया के मन मारी है? मेरे तो अब समझ में ना आ रही, मैं तो न्यू सोचूं थी बहुत स्याणी सै, घर नै बांध के रखेगी। ना माँ, इससे में भलाई है सबकी। मैंने कह दिया ना एक बार, न्यारे कर दो तो कर दो। घणी बड़ी बन रही है के? तै सिखाओगी कि हमने क्या भलाई है? मेरा हाथ छोड़ो। हाथ छोड़ो, बोल रही बहुत सै। अरे, ये संस्कार दे रखे सैं के? अब तू न्यू बहू नै छो में आओगा? ये चप्पर चप्पर बोलण लाग रही माँ, हम कोनी बोलते, थारे आगे लाग रही। माँ, ये मैं एक दिन भी सीर में ना रहूं, चाहे किमे भी हो जाओ। ये कह रहा विक्की? अरे, हमने तो ये संस्कार दे रखे, तू बहू पै हाथ ठाइए। तो ये संस्कार दिए थे के? पूरा परथे करवा दियो, फिर आके ये न्यू कहूंगी हम अलग होवांगे। हाँ, चाहे जान ते मार लो। बोल ले ना। विक्की, कितने भी सुन ले। के समझ लूं बाबू? बहुत देर हो गया हाथ ठाता। इतनी अरे मैं, अरे ना, कह दे ना एक बार, ये जान तो मार दूंगा रे। समझ गई ना? छोरे चुप हो जा। क्यों घर का नाश करे भाई? लोगां नै तमाशा दिखाण लाग रे। तमाशा दिखाण लाग रे। तमाशा तो इनने दिखा रखा है। ए जा, तू भीतर चली जा। मतलब फैसला ले लियो बस। मन्ने इस आगे किमे नहीं कहनी। दे दो फैसला, लिकड़ जा। ले ले फैसला, जा अपने। कोई बात ना, आराम तै सुलझाया करें। रोले तै कोई बात तू तो दिमाग तै काम ले ले। के दिमाग तै काम ले लूं बाबू? के दिमाग तै काम ले लूं? शांत हो जा। उसके मन में किमे बात होगी, जब तो कह है। अच्छा, मन में बात होगी, आज तक मन में कोनी आई या। इब इसके एकदम के मन में आगी, वा घर तै बुलाण लाग गयो जब। वो बेरा पाट जाएगा। तू तो डट जा, तू भी इसके ऊपर हावी हो रहा है। बैठ जा आराम तै। के बैठ जाऊं? मार पिटाई तै कोई हल होया करे के? बेवकूफ बनाण लाग रही। आराम तै बैठ जा, बैठ जा। तू इतना छो में आओगा तो बालकां नै के समझावेगा? बैठ जा माता जी। अब मेरी बात सुन ले बाबू, पहले की बात अलग थी, इब की बात अलग है, ठीक है ना? इसने या तो हिंदी में बिठा के समझा दियो, नहीं ऐसा काम कर दूंगा, खाने कुत्ते खीर, बता दिए। शांति बेटा। रखेगा क्या की? आराम तै बैठ के बूझ ले, के बात सै, के दुख तकलीफ हो रही सै? नरमाई तै काम लिया करे। आज ताई तेरी माँ कै हमने कदे पांच आंगली कोनी बढ़ाई। ठीक सै, मैं खुशी नै लेण जाऊं पहले, बाद में सोचांगे। जा लिया, और शांत दिमाग तै जाइए। छुआ छुई में न्यू भी डर लागे सै। बेरा नी इस बहू कै क्या शक हो रहा है? के शक होवा था? वा थोड़ी बहुत काम कुम के नै लेकन हो रही होगी। वा बेचारी बालक सै, उन्ने काम घाट करना आवे है। ना किमे तो बात पाओगी स्याणी। ओहो, इसी के बात पाणी थी? तू भी बेरा ना अपने दिमाग के खामखा ए घोड़े दौड़ाए जा सै। देखो, के करके छोड़ देंगे। कुछ ना करें, न्यू कहा करे, माड़ी सी वार का होया करे छो, हो जाएगा सब ठीक। के बात जीजा, माँ बाबू कित गए? अरे कित जाओ, तेरे पड़ोस में ब्याह है, उठै गए होंगे सारे। फिर तो बेबे भी गई होगी। और के तेरी बेबे उरे गड़ेगी, गई होगी वा भी। के बात होगी जीजा, बेबे का नाम आंदे भूंडा मुंह बना लिया? छोड़ इन बातां ने, यो पकड़ बैग तेरा और भीतर धर दिए इन्ने, ठीक सै? और एक चाय बना दे बढ़िया ही। ठीक है। के बात, बेबे का नाम आंदे जीजा ने भूंडा मुंह कर लिया? लागे जीजा बेबे तै प्यार कोनी करता। मेरे तै करे है, जद तो आज मन्ने लेण चला गया। आज घर में है भी ना कोई, अपने दिल की बात बोल दे जीजा तै। एक तो वो ब्याह में जा रही है, रात में आओगी ना, जब बात करूँगा उससे। गलती तो मेरे पे भी होगी, मन्ने हाथ ठा दिया उसके ऊपर। देखो ये क्या होगा, क्या बात होगी। जी, चाय कोन लाई? चाय तो आप जी बाद में पी लियो ना। बाद में क्यों पी लियो? एक बात करनी थी आपको। के करण लाग रही है तू? जीजा, मैं आप तै बहुत प्यार करूँ, आपके बिना मेरा 1% भी मन ना लागता। तेरा दिमाग खराब है के? जीजा, जब तै मैं ब्याही आई हूँ ना, जब तै मन्ने आप ए पसंद हो, आपके भाई में मन्ने कोई इंटरेस्ट कोनी। खुशी, तेरा मुंह ना बंद कर ले। सही कहूँ जीजा मैं, बेबे आपके धोरे भी रहे तो मेरे बहुत छो उठा है, मेरे बर्दाश्त कोनी होती। और भी जीजा, आप उससे तलाक ले लो और मेरे तै शादी कर लो। तेरा दिमाग खराब हो रहा है के? दिमाग खराब ना हो रहा, सही हो रहा है। काल ने तेरी बेबे ने बेरा पाटेगा, फिर? बेबे ने तो बेरा है, जब भी तो कहती कि तेरे आए पाछे न्यारी हो जावांगे। जीजा, आप मेरे तै न्यारा मत होइयो। मैं आप तै सच में बहुत घणा प्यार करूँ। खुशी, खड़ी हो ले तो जा। आप भी तो मेरे तै प्यार करो। खड़ी हो ले। ए, जा नेड़े तै। मैं भी न्यू सोचूं, तेरी अलग होने की बात क्यों करे थी? मन्ने के बेरा सुमारी क्यों थी वा? जीजा, क्यों छो में आ रहे हो? मान जाओ ना। तू भीतर चल जा, मेरे तो ना बचा। इतना भी वो मत करो। चली जागी के? किमे खाओगी सपोड़े? अरे के बात होगी? आगे था। क्यों छो मारया सै? के हो गया जी? के हो गया बेटा? के बताऊं माँ? के बताऊं मतलब? कोई बात हुई है के? फिर गलती कर दी है क्याहें की इस बहू ने? खुशी, के बात है? तन्ने तेरे जीजा तै किमे कही है? मन्ने कुछ ना कही। माँ। के बात बेटा? अरे? विक्की। तूने क्यों करे सै? के बात होगी? खड़ा हो, पीछे हो। न्यू बता, बात के होई सै? अरे किमे बताओगा तो बेरा पटेगा। के बात है जी, बताते क्यों ना? माँ, न्यू बोली मेरे तै, जिस दिन तै ब्याह होया उस दिन तै आप पसंद हो मन्ने, मेरे गैल ब्याह कर लो, बेबे ने तलाक दे दो। ओए। खुशी। बेशरम। बावली होगी के तू? तन्ने सोच भी किस तरह ली या चीज? तन्ने बेरा भी है, के बात करण लाग रही है तू? सही कहूँ, प्यार करूँ तो मैं। क्यों तेरा भूत उतर जाएगा या प्यार का एक बार में? ए, तू यो जो करण लाग रही सै, इसतै तेरी भाण के घर का नाश होण लाग रहा सै, और गेल्या तेरे का। यो बावली बूच मेरे पल्ले बांध दिया, मैं इसके जोगी थी के? शर्म आओ थोड़ी बहुत तन्ने। हाथ ना ठाओ नू। के कमी लगी तन्ने सुरेश में? कमी तो म्हारे में बाबू। ए, यो सादा भोला सै, इसमें इसकी के गलती सै? ना छोरे में के कमी लगी तन्ने? किसे ने कही है ना माँ? कमी है। तो बोल ले ना। ना जी, आप हाथ ना ठाओ। इसा देख्या कोनी मन्ने लैंडलॉर्ड तम। मैं इसे खातर न्यारी करण की कहूँ थी, पर तमने किसे ने मेरी बात ना सुनी। जब तो मैं भुंडी लागी सबने। मन्ने बेरा था इसके चिलत्तरां का। तो बेटी, जिस बात का हमने बेरा ए कोन्या, उसका हम क्यूकर न्यू यकीन कर लें कि और बात भी कर सकते? सुणे के? भाई, मैं तन्ने कहूँ था, या बात है। माँ, बहू ने पूछ ले, किमे बात सै। माँ, मन्ने बस इसे बात खातर ना बताई। जै या किमे गलत करती मिलेगी इस घर में, तो उससे मेरे माँ बापू का नाम खराब होगा। पर इस बेशरम ने एक भी ना सुनी और ना मेरी मानी। मन्ने उस दिन के कही थी तेरे तै कि जिस आदमी गैल सात फेरे ले ले ना, जो अपनी मांग में सिंदूर भर दे, वो अपने खातर सब किमे हो है, और उसकी तुलना आपां किसे तै भी नहीं कर सकां, चाहे कोई भी हो। तेरे समझ में क्यों नहीं आई? बेबे, माफ कर दे। ए बेटा, थोड़ा भोला ए तो सै, और तो सारे गुण सै इसमें। माफी कर दूं तने? अरे तने गलती नहीं, पाप कर राख्या है। मैं कौन हूँ माफी देण आली? इनते मांग माफी। ये आज जितने टूट रहे हैं ना, मन्ने कदे जिंदगी में नहीं देखे खुशी। जीजा, माफ कर दे, माफ। खुशी, मन्ने क्यों पाप में गाला है, पैरां कै हाथ लगा के? रे, एक बार तो सोच लेती, तू किस तै के कहण लाग रही है। मन्ने तू मेरे बालकां बरगी मानी है, बालकां की ढाल पाली है। आई है जब तक क्याहें की कमी महसूस कोनी होण दी, और तन्ने या बात बोली मेरे तै। जीजा, मैं बहक गई थी। एक बार इसकी शक्ल देख, देख, के कमी है इसमें? इसे आदमी खातर ना हर एक छोरी तरसे है, जो ना गलती पे किमे कहता और ना काम करण पे। अर विक्की तेरे ताईं सामान ल्याया था, बस न्यू सोच के ने, कदे न्यू ना माने, प्रिया ताईं लेके आऊं हूँ, या क्याहें की नदीद में रह जा सै। अरे एक बार तो न्यू सोच लेती, इसा गऊ बरगा बालक मिला है के किते, जो तन्ने इतना अच्छा खसम मिल रहा। भाभी, भाई, इब कर दो इसने माफ, होगी इस पर गलती। देख ले, डूब के मरण की बात सै या, इतना किमे हो गया, फिर भी अगला के कहण लाग रहा है। सुरेश। ना भाभी। मैं तेरे तै माफी मांगू हाथ जोड़ के। मन्ने बेरा था मेरी भाण किसी की है, किसा इसका दिमाग है, फिर भी मन्ने तेरी जिंदगी खराब कर दी। हो सके तो मन्ने माफ कर दी। प्रिया। भाभी, थम ना हाथ जोड़ो बस, कोई ना, समझ जाओगी टाइम गेले। देख ले बेटा, इब भी न्यू कह है, इसा घरआला मिलेगा के तन्ने? तेरे जीजा ने पहली बार मेरे पांच आंगली भिड़ाई, वो भी तेरी वजह ते। अर रही बात है, तन्ने अपना फैशन में रखना है, तू बदल ले अपने ने। थोड़ा ज्यूकर कहवेगी, वो डर रहेगा। रखना तो बीरबानी के हाथ में हो सै बेटी। माँ, किसे बड़ा बुड्ढा ने कही है कि सब चीज मिल सके है, एक आदमी इसी चीज होवे जो इतना शरीफ मिलना बहुत बड़ी बात होवे है। और इसने तो बिना किमे करे इतना बढ़िया आदमी मिल गया, तन्ने तो बहुत खुशी मनानी चाहिए बावली। और माँ, सब तै बड़ी गलती तो मेरे पे भी हो रही है। प्रिया, हो सके तो मन्ने माफ कर दिए प्रिया। हाँ जी। मन्ने भी तेरे ऊपर इतने हाथ ठाए बिना किमे सोचे समझे। जबकि तै जो भी बात कहा करती ने, वे सारी बात मानण की कहा करती। ना जी, उन मन्ने बस न्यारे होण की बात न्यू ए करी थी कि आप इसकी आंख्यां तै दूर रहोगे तो के बेरा इसके दिमाग का गंद हट जा। मन्ने ना बेरा था बात इतनी बढ़ जाएगी। और आपने जो करया वो गलती ना, आपका प्यार था जो माँ बाबू खातर था, वा कोई बड्डी बात ना है। आप माफी ना मांगो। देखो जी, आज ये म्हारे संस्कार सैं। मन्ने अपणे बेटे पै गर्व है स्याणी, आज इतनी बड़ी महानता दिखाई है। जो अपने परिवार ने बचा कर रख रहा है। इब अगर समझ में आ गई हो ना, तो आगे कदे इसी गलती ना करिए। अरे खुशी, कोई ना, तेरे खातर मैं खुद ने बदल लूंगा। कोई बात नहीं बेटा, कोई नहीं, माफी मांग ली, पर बात कोनी, हो जा इंसान से गलती। माफ कर दे, आगे तो गलती नहीं होगी। भाभी, बेबे, इब कर दो इसने माफ, कोई ना, गलती होगी। अच्छा, भाभी। यो तो छो में हो रहा है, गले और आप भी के ऊपर हैवी हो रहा है। बैठे। समझ में आ गई तेरे? बड़े से तू, ब्याही थी से। और यो, री बेबे का घर उजड़ा से इस टाइम। हाँ, इब तो रैपट मारेगा, तन खातर बधी ना जाती। तेरी किमे घणी जबान नी चालण लागी। हाँ, इब रैपट मारेगा, तन खातर बधी ना जाती। ना, इब भी जबान लड़ाण लाग रही है। इसा तो थोड़ा कंट्रोल में रख लियो ना, मेरा भी उठ सके है। मेरे तो कंट्रोल में है, और चुपचाप घर के काम में ध्यान रख ले, फालतू बातां में ध्यान मत रख। काम कर लो जाके। ले, मैंने तो करने हैं अपने। अच्छा, खराब करके रखना। लोग भी ढंग का कोनी ससुरा। बतलाया ही माँ गैल। आवाज पर। क्यों आवाज कोनी लिकड़ी? बतलाया ही माँ गैल।